इतना उदास क्यों हो रहे हो आप? इब ये बातचीत खत्म होगी तो बहू नै घर नै ले चालां। और के? करो तैयारी चौधरी साहब। उठ भाई। चल सोनू। के है जी यो? पां में के हो रहा है इसके? थोड़ी सी दिक्कत सै बस। दिक्कत है? हाँ। दिक्कत है या? या दिक्कत है के? के करांगे? रोड पे बिठाणी हमने, चिल्लर कट्ठे करने हैं। के कहण लाग रहे हो थाम? सही कहण लाग रहे सां हम, थोड़ी दिक्कत सै के या? बाबू, तन्नै तो बेरा होगा सारी बातां का, तेरा तो कदे तै आणा जाणा था इस घर में। और तो डट जाओ, घर नै चाल के बता दूंगा थारे तै सारी। डटण नै रह भी के गया इब? इसनै संभालांगे, हम काम धंधे करांगे, के करांगे? एक बार का आंगली पकड़ के चलांगे कि आंगली पकड़ के चलावांगे हम? ये एक से कोनी हो रे बाबू, तन्नै तो मैं एक सा कर दिया। नू कहा करता धणी बीर, गाड़ी के दो पहिए हो हैं। अरे मेरा तो पहिया ही कोन छोड़्या तन्नै। मन्नै तो इसा ढंग लागे है, या बोझ कोन थी इन पे, मैं तेरे पे बोझ था। बहू कोन ल्याया माँ, तेरे खातर एक बालक ल्याया है, गोदिया में खिलाए जाइए। के करया तन्नै यो? के करया तन्नै यो? इसनै घरां लेके जावांगे हम। इसनै घरां लेके जाओ, कत्ती भी नहीं हो सकता यो। मैं ना लेके जाऊं इसनै, बता दिया तेरे तै। भी आनी चाहिए माँ, दोस्ती की आड़ में धोखाधड़ी करी थमने, माड़ी मोटी शर्म लिहाज सै थारी, नाश जाएगा थारे। नरसिंह, आपने तो कही थी, अपनी दोस्ती एक मिसाल है। कम तै कम जिसकै ब्याही जा थी, उसका तो मुंह माथा फूक देते कि म्हारी में या कमी सै। इन तै के कह है, अपने तै तो अपणा बाप नै कोनी बताई। के कमी थी बाबू मेरे में? देश में लंगड़े छोरे मर गए थे के, गाड़ दो किते, हैं? यो मेरा भाई देख 6 फुट का, कमी सै किमे? और यो ब्याह तन्नै मुबारक हो बाबू। सोनू! माँ, छोरा! जिसकै ब्याही थी ना वो तो गया, इसका के करना है बे? मंदिर जा बेटा, क्यों तू अपनी बेइज्जती कराण लाग रही है? क्यों अगले की इज्जत तारण लाग रही है? बेइज्जती? या के छोरी कोन है? अरे बेइज्जती तो हमने करी है, कि इनने करी है, घरां बुला के म्हारी। क्यां की बात करा तू? या हमने मंदिर में नै ले जाके बिठाणी, अर खंडित मूर्ति तो मंदिर में भी ना धरी जाती। अर एक सलाह दूं फ्री में, दो चार कट्ठी और करके ना इसी छोरी अर टूल पे बैठा दियो, ये आवेंगे और सारी जिंदगी सुख तै कट जाएगी थारी। चल माँ। सोच लो किमे। सोच ले बाबू, चल, ना चल के बतावांगे बात। हाथ जोड़ूं बेटा। ओ मत हाथ मैं जोड़ूं, तेरे पां पकड़ूं, अपना कबाड़ तेरे घरां राख। नरसिंह, मन्नै सारी खोल कर दी थी तेरे आगे। तन्नै तेरे परिवार तै क्यां तै कोनी बताई? बाबू, मन्नै नाटी थी ना तेरे तै। मेरी बेटी पहली अपाहिज है और मांग भर के छोड़ के गया तेरा परिवार। मेरी बेटी धूंज मरोगी। ए भगवान, ये के हमने बुरे करे थे? मन्नै अपाहिज बणा दे, मेरी बेटी क्यों बणाई तन्नै? तन्नै के नू कोनी मेरे छोरी की जान सै। क्यूकर मुंह दिखाऊंगा मैं, के कहंगे लोग मन्नै? बेटी देता तो कम तै कम संपूर्ण तो दे दे रे। क्यों लंगड़ी करी तन्नै मेरी बेटी परमात्मा? बाबू। बाबू, खोल दो ने। बाबू, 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 सुन तो मेरी। बाबू, कोई भी गलत काम ना करिए बाबू, तेरे मेरी कसम है। बाबू। के करूं मैं जी के? बाबू। बेइज्जती होगी मेरी बेटी। बाबू, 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 हाथ जोड़ूं तेरे। के करण लाग रहे हो? बाबू, अगर तेरा किमे हो गया तो मेरा कौन है? मैं तो पहलां ही मरी पड़ी हूँ। बाबू, बाबू, अगर तूने दोबारा ऐसा काम करने की सोची ना, तो मैं खुद ने खत्म कर लूंगा। के करण लाग रहे थे? बेटी रो ना। तेरा भाग भाग दे, भाग जा तेरा बाबू। तू एक काम कर ना, तू मन्ने खत्म कर दे, सारा टंटा ही खत्म हो जाएगा फिर। ना बेटी। इब न्यू बैठे के काम चाल जाएगा देवर? हैं? जो होना था वो तो हो लिया। कड़े रह गई बाबू माँ, वा गाड़ी में तो उतरेगा कि नहीं उतरे? हाँ ना, सलड़ सलड़ चालेगा, न्यू बेरा ना के दुर्गति होणी आ रहा है। ना राजी सो इबे, मेरी बेइज्जती करा कटा के नाक, इब खुश हो? क्यां की नाक कट गई बाबू? नाक और के काटोगे इस तै बाद? तो मेरी नाड़ काट देंदा। अरे थारी नाड़ के कटगी, नाड़ तो मेरी कटगी। किते मुंह दिखाण जोगा कोन्या छोड़्या, ना किसे का आगे बोल सकता। क्यों छोड़ के आए हो भाई? अपनी गलती इब भी कोन दिखती बाबू तने? अपनी औलाद तै धोखा दिया है, बिना किमे बताए ले जाके बिठा दिया। यो तो भला मान, कितना विश्वास करूं था मैं तेरे पे, आज ताई किमे नहीं बूझी। वा बोलै कोना थी, कुर्सी पर जची बैठी थी, मखा बहुत संस्कारी है भाई, हमने के बेरा था कमी आली है। बोलण जोगी होगी जद बोला ना, और बोलण जोगा तो बाबू भी कोन्या, वो खामखा टांडण लाग रहा है। न्यू बता दे, क्यां में बेचा था? मैं सब मारवा रे, अपना क्यां में बेचा था। क्यों मार देगा? समझ में ना आंदी थारी तो कहूँ सूं। या बात इसने कही, लोग कहवैं रे, उसने आज लिया, लोग कहवैं, लोभ में ब्याह है, बेचा छोरा। क्यों कहवैं लोग? देगा। लोगां की में जोर पड़ रहा है। अरे क्या जैसा बालक अपना हो जाए, थम कोन्या ब्याहवै? क्यां ती अपना हो जा, क्यां ती? हाँ, तो अपनी छाती पर रखां, म्हारा हो जा तो किसे का ऊपर बोझ कोनी बना गेरुआं। तो वा भी किसे बोझ कोन्या, उसके माँ बाप ने ब्याह करण लाग तो फिर रख लेंगे घर ने, म्हारा क्यों कड़ा कर रहा है बे? अरे बोझ थी जब तो टिकावैं थे, अरे तन्ने म्हारे ती क्यां ना बताई? क्यां तै ना बताई तन्ने म्हारे ती? थम ल्याओ तो गए उसने। इब राजी खुशी ल्याओ, थारी इज्जत थी। और ना वो ल्याओगे। एक तलाक थी, मेरे घर में उसके तो कदम भी नहीं। बहू ल्याण तै पहले स्प्रे ले दिए, जब इस घर में बड़ा तो। जा तू। चाहे तो बाबू तू पी लिए, नहीं मैं पी ल्यांगा। थम आप ल्याओगे। एक तलाक थी, उसने अपने घर में ल्याऊं कोना, और स्प्रे ल्या के ने म्हारे ती सारे ती प्या दिए, और आड़े बैठ के ने तेरहवीं ती बाट देखिए। अरे तेरहवीं ताई बाट जी देखूं ने, जी किमे होया हो, उनका तो थम बिछवाया है पाले। अब शर्म ना आंदी बोलते है नहीं। कमी के थी मेरे भाई में, जो तन्ने अपाहिज गेल ब्याहना पड़्या यो? अरे मशीनरी हो सै इंसान भी। के बेरा किसमें के कमी पा जा? कमी तो कमी है, ठीक है। अरे रहण दो। अरे तू तो बड्डा सै, तू समझा सके इनने, किसे की न्यू बेइज्जती करके आया करेंगे, जिस ढाल ये करके आए सैं। जुबान होया करे माणस की, थमने आज जुबान हीणा कर दिया नरसिंह। जुबान बाबू घर कुणबा तै सलाह करके दी जाया करे। सात जन्मां का रिश्ता इसने निभाणा था, पूरी उम्र इसने काटनी थी अगली गेल। ना तन्ने काटनी थी, ना मन्ने काटनी थी, तन्ने बतानी चाहिए थी इसती। माँ बाप ने विश्वास होया करे औलाद पे, समझे? मन्ने विश्वास था अक मेरी औलाद मेरे ते धोखा नहीं देगी, मेरी बात ने नहीं टालेगी। और आज थमने वो करके दिखा दिया कि हाँ, गलत सै माँ बाप की सोच। तो बालक ने भी तो माँ बाप पे विश्वास होंदा होगा कि न्यू बेरा था, न्यू कुआं में धक्का होगा। तू बता, कोई बात सै बाबू, इब भी कोनी मानण लाग रहा। ओए, माँ बाप का मान, तू इब भी गलती कोनी मानदा, न्यू कोनी कहंदा होगी गलती। हाँ, सारा कुणबा एक हो रहा है, होए गई मेरे पे तो ठीक हो रहे हैं बाबू, हम एक है। हो रे सो एक, ये सुसरे। अरे कबाड़ ने ल्याके छोड़ा घर में, बता, लोग के कहेंगे, बताइए एक बारी। अरे तो न्यू सोच ले, थारे घर में कोई सा बालक पैदा हो जाए, फिर क्या करोगे? तो जोट मिलाया करे। जोट न्यू कोनी, मतलब ताणा कर दे, 19-20 का चाल जाया करे, बता। वा तो जमा ए लंगड़ी सै और जामणू लंगड़ी सै, कि माड़ा मोटा ठीक होण आला विचार हो ने, तो भी आदमी सोचे कोई पीसा दे लिए तो लाग हो जाएगी ठीक। बखत का मोल होया करे, इतने मन्ने टांडो। यो राम देखे सै कि मेरा कद के हो खड़्या हो जाए। मार दी बात बिना हड्ड की जीभ सै, किसे बड़ मार लो। अगले की छाती पे हाथ धर के देखो इब जाके, उनके दिल पे के बीत रही सै। कोई ना सुणे तेरा इस ज्ञान ने। हाँ, क्या नहीं सुनोगे? थारे रही ना एक बार लंका, थारी माँ ज्ञान देण आली, सारे अपना बरगे कर रखे। हाँ, तो फिर काम लाग रही थी, जाए तो ना फोन ठाण पाई। अरे ना, न्यू बता दे मन्ने, इसा के जरूरी काम आ गया जो तन्ने 15 मिनट में सात आठ मिस कॉल मार दी? एक तो है ना, ढंग से बात कर लिया कर, सारी हाण यो रोणा धोणा है ना, मेरा बस की बात कोन्या है। कम तै कम तू न्यू तो देख ले, घर में चाल के रहा है। तेरा आणा तो गया दूर की बात है, तन्ने फोन करके भी एक बार न्यू ना पूछी मेरे भाइया ताई, के बात होगी, क्यूकर के बण्या, के ना होया। ये है ना, फोन करके ने ये खसी मेरे गेल मत लाया कर। मौका देख के मैं अपने आप बात कर लूंगी। मन्ने भी दिखे है, हाँ दिखे है मन्ने भी अच्छी ढाला। इब न्यू बता, इब बाबू खुद ए कोन्या उस बात ने ठा रहा कि जमीन हिस्सा यो नाम करवाणा है कि ना करवाणा, और ये रामायण कोन्या मिटदी। बता, के कमी थी मेरा भाई, मन्ने बताइए। एक अपाहिज गेल्या फेरे दवा दिए, किमे बात हुई या? इब न्यू बता, के कमी थी मेरे भाई में, एक अपाहिज छोरी गेल्या ब्याह करवा दिया। सारी उम्र का खेल सै यो, न्यू कोन्या अक एक बार ब्याह होया अर फेर ने फराम छोड़या, इब न्यू नी बेरा के ता बनेगी के नी। छोटी बात, तन्ने छोटी बात लागे है या? घर ना आके देख एक बे, के महाभारत छिड़ रही है। एक तो मेरा बाबू नी मानदा क्यूकरे भी। कोई सा ना बोल ल्यो, वो उसमें खोट काढ़े है और वो उसमें खोट काढ़े है। अच्छा तो ठीक सै, मौका देख के ना, और मैं आप कह दूंगी बाबू तै, और ना तो एक दिन चक्कर मार जिए तू। ठीक सै, तन्ने क्यां नै टेम लागेगा? जब इतना ए काम जरूरी है और इतना ए काम करे है तू, फेर तन्ने याड़ा हक लेण की के जरूरत पड़गी? अपने काम तै काम चला। हाँ, मेरी तो बात कड़वी लाग गई इब। ठीक सै, तो धर दे इब फोन। खा ली मैं तो इस आदमी ने, डुगडुगी बना राखी है। 10 दिन उड़ै रहूं हूँ, तब 15 दिन ही आड़ै। न्यू थोड़ी ना काम चाल्या करे। के कहूँ मैं बाबू तै इब अक मेरा हिस्सा दे दे, किस मुंह तै कहूँ? मुंह ना पाटे मेरा तै, इसकी तो जरा सी लागे है। रोज पाणी द्यूं, फेर भी बेरा ना सूखदे ए सैं। तू भी तो रोज रोटी खा सै, इन्हें भी तिस लागे सै। माताड़ सा खड़ा होग्या तू मेरे सर पे, धरया जा नीचे। मेरे बाप पे तो पहले ही गलती हो रही, 6 फुट का आदमी ढूंढ के। मैं न्यू कहूँ भाग जागे तेरे। वे क्यूकर? और इसा शरीफ आदमी पा रहा, और देख सारी तेरे कहे की मानूं, और पीसे कमा कमा के ल्या के दूं तने। यो कड़ै डाका मारा, इतने रुपये तेरी गोज में। मन्ने इसा लागे सै, पाछला जन्म में तू चोरटी थी, के सारी हाण डाक्या की चोरी की बात करे जाया करे। मेरे पाछला जन्म तक का हिसाब राख रहा है। कदे अपने कुणबे में जाके आ के डाकुआं में गांव में अव्वल दर्जा पावे है। थारे घर क्यां की सै तेरे या बात याद है? म्हारा तो ईमानदार आदमी में आवे है और धर्मात्मा में आवे है। मेरा भाई ने देख, सोनू ने, गौशाला में दान देवे। डट जा बड़ाइयां, अस्पताल में दान देवे। डट जा बड़ाइयां का भूखा तू मखा। जो पूछ दी वा तो बताण तो रहा। कड़ै की बात कड़ै शिखर चढ़ा दी। कित तै ल्याऊं था, क्यों गेल पड़्या रहा स्याणी, सैलरी मिली है। फिर वो तो अकाउंट में गिरवाया कर, न्यू क्यूकर लिया 1000 रुपये सीधे। नगद सा मिल रहे थे, मन्ने बेरा तन्ने भी जरूरत सै। कै ल्याया है? कै ल्याऊं था, 25,000 रुपये हैं। 25 सै? हाँ, तेरे बाबू तै कै बताए हैं? बताए तो नहीं होंगे बे? ना, बाबू तै तो नहीं बताए। मेरी बात सुन ले, सुणा तो नहीं हो, डण ती आड़े किते कान लगाई पाया करे। इब कै न्यू कहणी है, न्यू कह 15,000 मिले हैं, न्यू कह छुट्टी घणी ले रखी थी। ठीक सै, 15 ही देणे हैं। और रहण दे। क्यां तै रहण दूं? इतनी भी कौन छुट्टी ले रखी थी? क्या हम छुट्टी लाके तन्ने बेरा, मन्ने बेरा, तेरे बाप ने थोड़ी बेरा है। मैं तन्ने तू मेरी बात सुणनी ना होती के? मरवावै के तू? अच्छा, मर तो एक दिन तू ऊं भी का, हैं? सारी कमाई इनका हाथ में धर दे। तेरा बाप अकाउंट का हिसाब राखे, तड़के ऊंच नीच होगी किमे, हैं? सोनू कानी लुभ गया, टिंगरी कानी लुभ गया, फेर कड़ै बड़ेगा? बुद्धि बटै थी जब भगवान जाणे के इन चन्ना ढूंढता हांडा था। बात तो ठीक कह सै स्याणी तू, बचत तो करके रखणी चाहिए, अपणे बारे में भी सोचणा चाहिए माड़ा मोटा। पर मन्ने डर लागे बाबू का, ऐसा ऐसा भाष है, अरे साहब मैं तन्ने बेरा पक्का सै, उलाहणा हो जाए खामखा में। क्यों? स्वभाव ना तेरे बाबू की कमाई है कि उसकी लुगाई की? आड़काले तो तू करे, घर ना मैं कमाऊं, अरे म्हारी कमाई सै हम बचावांगे। अर जब छोटी सी झूठ बोलण में इतनी बचत हो है, फिर के आट सै? अरे चंदर ना पाके घणा। ला, फिर कै रुपये बताऊं बाबू ने? 15। 15? हाँ, ले। फिर एक काम कर। अल्लाह का बांध लियो, देख लेगी कितनी। मेरी बात सुन। हाँ। झूठ तो बोलने लग गए। हाँ। दऊं ए बोलांगे, 10 ए बता दूं। ये होई ना, ये करी ना मेरे माणस की बात ने। कह दूंगा कट पिट गए होंगे क्या? और के? ठीक। सारा हिसाब नहीं दिया कर आगी मुत्ती का। और बढ़िया खाया कर, बढ़िया पिया कर, अच्छा ओढ़ा पहरांगे, अपनी यात्रा करवा के आगे सोचांगे। ठीक सै। ठीक सै ना? ठीक सै। हाँ। एक काम कर, डांगरां ने पाणी प्या के बांध के दिखा, गाम में खड़े होंगे। मैं नू बताऊं, ते डांगरां का मेरे ने ना बताया कर। क्यां तै एकली दूध पीऊं हूँ? ये कुर्ते पजामे नए सिमवाए सैं, सारे धस जाएंगे। समझा खल भी ना लेने भी जाणा बहनी, ये तो हूँ भी धसेंगे, जा चले जा। वो काम कर दूंगा, रिक्शा में करवा दूंगा, आप तार जा टेम्पो वाला आड़े, ठीक सै? सर ना खा। इन होदियां ने ना आए गेड़े मैं साफ करूं हूँ। जा बाबू बेटा में तार बोड़िया में तो कोई सी भी हाथ लगाते हो तो। फिर तेरा के बस लागी, गाय ने साफ कर दे सै तो। करके अच्छा देखा कर। साफ मिल जाएगा। करके देखा कर, हलाया करी गात ने, लेके बैठ जाएगा कि तो। मावा तेरी बोड़िया भी कहो थी, या बात तने कह दी, क्यों खामखा के उलाहने देवे है, करवा दूंगा साफ इन्हें मैं। भाई देख लिए, एडी ते लेके चोटी ती का जोर ला लिया, जब कोई सा भी हाथ लानता हो तो। कर लेंगे माँ, कर लेंगे। संभाल, हाँ, लिया है के? या है कहूँ था। कितने सै? ये थोड़े लागे भाई के। थोड़े तो आप ही होंगे बाबू, 10,000 सै। छुट्टी तो देख ले क्या लग रही है, किमे तो ब्याह में अड़ज पड़ज होए रहे, किमे और काम लिकड़िया है, बता कित होगी तनख्वाह। तन्ने तो 25 मिले थे, इतने एकदम कम, घर का काम की ढाल चाल लगा भाई? वो किमे कट कटा के, किमे बीमा ब्यामा, पीएफ बोला हूँ, वो होगे उड़े पूरे, 10,000 रुपये मिले सै। अच्छा रे। और तू मन्ने कहण लग रहा बाबू, हैं? घर का काम की ढाल चालू, सोनू ने क्या कोनी कहंदा, दानवीर करण बन रहा, घरां बाछड़ी भूखी मरण लाग रही है, गौशाला में चंदा लखवावे है, अपना घर ने क्यों नहीं संभालता बता? तो भाई जी ढाल तन्ने लिया के दे दी ने, वो दे दे सै, मैं कित लेके जांदा ने। हाँ, दे लिया के ना, खुद के शौक पूरे हो उसके। भाई, मन्ने तो उसते भी खूब कह लिए, मेरा हाथ में, मैं किते उड़ांदा तो हाथ कोनी ने। थारे घर खातर चलाऊं सूं, थारे बालकां ने पाळण लाग रहा हूं, बता मैं किन तै गोजे लिया है। तो माड़ा मोटा करड़ा कर बाबू उसने, बड़ाई किमे ना धरया, बड़ाई खोरा सै, के आवेगा अगली सूखी बड़ाइयां में। कहूंगा भाई उसते भी, बाकी चलावां काम तो चलाना ही पड़ेगा किस ढाल करके, और माड़ा हाथ करड़ा करूंगा इबके। चला लिए, ले 1000 रुपये तो मन्ने दे दे, ले हाथ में। हाँ, पहले थोड़े दिए सै दुकान आले के, तन्ने बेरा के सै, गा की भैंस तले, भैंस की गा तले करके जिद काम चलाऊंगा। थमने दिख जाए बड़े हाथ देने के लिए। ठीक है बाबू। ठीक। फिर ना होंगे इस धोरे, इबकी बार इतने कम मिल रहे हैं, तू दे दे 1000 रुपये, के हो गया, के थोथा हो जाए सब के में। और तो पहले मैं दुकान आले का हिसाब किताब कर आऊंगा, आके दे दूंगा, बचेंगे। अरे 1000 रुपये उधार राख लिए, जब कोई जब अगले महीने दे दिए उन्हें, जब इसकी अगली बार तनख्वाह पूरी आ जाएगी। तू भी टिकण ना दे। टिकण क्या दे, तन्ने नहीं औलाद दिखती। फिर क्या दे था भाई, पहले ना रख लिया। कति दाऊ देगा, कदे एक 500 का फालतू चल्या जा। न्यू सै बाबू, तेरा तसल्ली सी बन गई, जा तो दे, तेरी संभला दी मन्ने के ना। अरे ये चूना कट्टा लिया, मैं मरवा दूंगा दोनों घेरिया पे। देख लिए के करे। जा तू बुलाए ले, ये टंकी मन्ने बहुत भूंडी लागे सै। हाँ? फिटकड़ी लिए, ये भरया पाछे इसमें गेर दिए साफ करके। ठीक सै बाबू। तू उरे बैठ। के आ गया? यो काम करना सै मन्ने। कर लिए काम, किते भाज के ना जांदा। तू मन्ने एक चीज बता, ये बालक किमे घणे होशियार नहीं बनन लागे? ये के सोचे है? अक मन्ने क्याहें का बेरा ही कोन्या, कितनी तनख्वाह सै, के आवे सै, कित जा सै रुपया। जब तन्ने इतना बेरा ए सै अक रुपया कित जा सै, मेरे गेला क्यों माथा मारन लाग रहा है? मैं अपनी गोज में तो घालती ना। मैं कद नू कहूँ तू अपनी गोज में घाले सै, ये हो लिया अपनी बहुआं के गुलाम है। समझ गई, तनख्वाह जाण लागी इनकी उठे। मैं बता के इन तै जुआ खेल के आऊं सूं, ये ढूंढ मैं तो लाऊं सूं। इब तू क्यां ती माथा पच्ची करण लाग रहा है? इब 2 मिनट पहले आड़े ना धरया जा रहा था वो छोरा, हैं? उस तै कह दे, डर लागे है। डर तो कोन लागता, उस तै तू कहण तो कोन देंदी, ना उस तै कहण देंदी, ना छोटला तै कहण देंदी। कहूँ सूं जिद्दे दर्दनी मेरे लिए खड़ी हो जाएगी उनकी। क्यों? क्या खातर मेर लिया करे फिर कहूँ जिद? अरे हक सिरे तो मेर लियूं हूँ, उल्टे काम में कित मेर लियूं हूँ? तू तो, तेरी ताणू ही बात सै, के मौका के खड़ा हो जाएगा। किमे शर्मा ले, इन तै जा अच्छे लखण दे ले, तो सुथरी ढाल चाल जाए। 15,000 रुपये रख रहा, थोड़े कोने। और तू नू कहण लाग रहा, अपनी लुगाइयां ने दे हैं। सोनू के कौन सा लुगाई हो, तो धर्म के काम करे है, उड़े तो देनता होगा, अक वो भी सबर कोन्या तेरे। हाँ, यो धर्म हो गया, मेरा सबर कोन्या। अरे ओ बाबूजी, बाहर निकल। लो, तनखा दे किसे। तो बाबू सांझ नै आके दे दूंगा। क्यों भाई, सांझ ताईं दूणे हो जाएंगे वे, अक धरे धरे बधेंगे? देणे हैं दे दा के कोड न करे। इतने छो में क्यों आ रहे हो? नाट्या थोड़ी ना हूँ मैं। तुम तो इस तरह करो, जणा मैं देणे ना हूँ। हाँ, ले कै रुपये देगा वो बता मन्ने। तो बाबू तनखा मैं जेब में घाले हांडू हूँ, घर न धरी है। तो कितने सै? और बूझण की क्या जरूरत है, थमने बेरा कोनी। 20,000 तो मैं दिया ही करूँ अस्पताल में, 10,000 मेरे यहाँ खाते में, बस्ते में कढ़वा के ले रहा हूँ। हाँ तो 10 उसने दिए सै, 10-20 तेरे होंगे, घर का चल जाए काम भाई। नू तो देख ले, ढूंढ न चलाण लाग रहा, की ढाल चलाऊं सूं। अगर जे थारे बस की ना सै तो मैं कमाण लाग जाऊं उल्टा। तो बाबू जो खर्चा है वो तो पटने लाग रहा है, बेफालतू के खर्चे म्हारे सै कोनी। पटण लाग रहा भाई खर्चा। तू ये दानवीर बने सै ना, ये करण बणन तो रहण दे। वो 20,000 रुपये घर ने दिया कर, घर सुथरी ढाल चल जाए। बालकां की फीस तन्ने बेरा कितनी जा सै? किसी बात करण लाग रहे हो बाबू, थमने दाव बेरा है, वे रुपये मन्ने ओट राखे हैं और हर महीने जांगे, वे बंद कोनी होवे। हाँ, वो तो ओट राखे सै ना, बड़ा महान काम करे सै। लंगड़े लूले अपाहिजां की सेवा करण लाग रहे, और इससे बड़ा काम क्या होगा? बने है यो अपनी जान में सेवागार, अक मैं सेवा करूँ सूं। घर आली तो देखी को जांदी नै, वा अगली चाहे कित्ते पड़ी सै। अरे उसकी खैर खबर तो ले ले, और किमे ना तो वो लंगड़्यां की, लुल्ल्यां की, काण्यां की, आंध्यां की, उनकी सेवा करता हांडै। बणे सै धर्मात्मा का साला। कोनी ल्याऊं उसनै, कितनी ए बात घुमा ले। अर बात करणी हो ना बाबू, सीधी कर लिया कर। बेरा तो मन्नै था ए, बस मुँह तै सुणनी थी। आग तो थारै जो लाग री है, वा के बुझै है? मैं बुरा सपना समझ कै भूलता जाऊं उसनै, पर ना, नींद की गोली देकै उल्टा ए सपना में बाड़ दे है। हाँ, वा नींद की ए तो गोली काम ना करती मेरी सुसरी, वा काम कर जाए तो ढूंढ बसे जा सुथरी ढाल। बस रहा बाबू। जो दिमाग मैं अनाथ आश्रम में कहना 10-20 बालक ल्याकै इस ढूंढ में छोड़ दूंगा, उनका कर दूंगा, उनका खुआ दूंगा, उन्नै प्या दूंगा, उनका ब्याह कर दूंगा। पर जो ब्याह तन्नै मेरे कर राख्या ना, वा तो इस घर में कोनी बड़ै, चाहे कितना जोर ला ले। तो ना तेरे जिंदे जी बड़ै अर ना मेरे जिंदे जी बड़ै। ना बड़ै ना, तो वो रपिये दान दे सै, वो घर नै दिया करी। सारे दे दूंगा। जरूरत ना सै उठ के देण की। वो तो नू कह सै अक मैं सेवा करूं इनकी, लंगड़े लुल्ले की। अर वो सुहांदे कोन्या तन्नै एक आंख भी। वाह बेटा, इब ताईं तो मेरा नाम था, आज बढ़िया नाम कर दिया थमनै। रे डूब के मर जाओ, गू खाण्यो। मधु। हाँ माँ। कित गई थी तू? वो उसनै पूजा नै देखणी कोनी आ रहे थे के, उस धोरै जाके आई थी। अच्छा। हाँ। फिर हो गया रिश्ता? आ गई पसंद? माँ, किसी बात करे है तू? पसंद क्यों ना आवेगी? उसमें के कोई कमी है? लंगड़ी ना, काणी ना, इसी सोहनी छोरी रही, पसंद क्यों ना आओगी? सारी छोरी तेरी मधु की ढाल थोड़ी हैं। क्यों बेटा, या बात क्यों कहो है? मेरी मधु में के कमी है? कितनी सुथरी तो सै। माँ, तू मेरी माँ है ना, ज्यां तै तन्नै मेरे में कोई कमी ना दिखती। बाकी तन्नै तो बेरा ही है, पैर तै लाचार रही जब, के रह गया फिर? इसी बात ना करया कर, ये छोटी मोटी कमी तो बेटा हो ही जाया करे। अर तन्नै एक बात बताऊं, रिश्ता तो तेरा भी आ रहा है। मेरा? छोड़ ना माँ, रिश्ते तो पहला भी बहुत आ लिए, पर फिर पक्का थोड़ी करके गए हैं कोई। तू चिंता ना करे बेटी, इब की बार रिश्ता पक्का ही हो गया, और छोरा भी सुथरा है। माँ, फिर सुथरा छोरा मेरे बरगी अपंग नै क्यां तै लेके जागा? इसी बात ना करे बेटा, उननै सारा बेरा अपने घर के बारे में, तेरे बारे में। उसका बाबू तेरा बाबू का दोस्त है, तो वो समझे है इस बात नै और अपनी लाचारी नै भी। अच्छा माँ। मैं नू कहूँ, छोरा इतना सुथरा है, अपने तो कुणबे में भी कोन्या ऐसा। रुक्का पड़ जागा अक मधु का बटेऊ इतना सुथरा है, पूरे कुणबे में कोन्या ऐसा बटेऊ तो अपने। अच्छा माँ, तन्नै देख्या है? हाँ, मन्नै तो देख लिया, तू भी देखेगी के? आ रहे हैं के, आ रहे हैं के? हाँ, आ रहा है, पर फोन में। मधु। हाँ माँ। बेटा, क्यों रोण लाग रही? रोऊं ना तो और के करूं मैं? इन आंसुआं के सिवा मेरी जिंदगी में रह के रहा है? सब कुछ तो खत्म हो गया माँ। बेटा, न्यू कोन कहा करे, पूरी जिंदगी पड़ी है, के कोनी। अर देख, तू न्यू रहवै ना, तो तन्नै देख देख तेरा बाप भी कितना दुखी रहवै, तन्नै बेरा है ना। तेरी खुशी खातर तो वो कुछ भी कर सके है। भूल जा तू अक पीछे के होया था, नई जिंदगी की शुरुआत कर बेटा। किस तरह भूल जाऊं मैं अर किस तरह आगे बढ़ जाऊं? तन्नै बेरा है, मन्नै बहुत सारे सपने देखे थे उसकी गेल। मन्नै नू लाग्या था माँ, मैं भी और छोरियां की ढाल अपना घर संसार बसाऊंगी। मेरी जिंदगी में जो यो अधूरापन है, यो दूर हो जाएगा। पर भगवान नै शायद कुछ और ही मंजूर है। खुशी नाम की चीज तो लिखणा ही भूल गया वो। किसे के बिना किसे की जिंदगी ना रुके बेटा। उसने जो करना था ना, वो तो कर गया, पर तू तो इब जिंदगी में आगे बढ़। तेरे बाप कानी देख ले, हम तन्ने खुश देखना चाहवां लाडो। तो माँ, मेरी खुशी उससे के गैल है, उसतै अलग कोनी। तू न्यू बता लाडो, हमने तेरे तो जन्म दे राख्या है, हम तन्ने न्यू देख के खुश सां के? हम भी न्यू चाहवां थे मेरी लाडो की विदाई हो, मैं सारी रस्म, सारे सपने पूरे करूँ, अपने भी और तेरे भी। म्हारे के कोई और है के तेरे सिवा? कोई ना माँ, तू रोवै ना, मैं कोशिश करूंगी ठीक रहण की। देख बेटा, कोशिश तो या तन्ने ही करनी पड़ेगी। तू इन चीजां तै बाहर खुद आ सके है, तेरे बाप ने भी ल्या सके है। तन्ने तेरे बाप के चेहरे पे खुशी देखी है के उस दिन के बाद में? या तेरे हाथ में। बाबू। हाँ मधु। के सोचण लाग रहा है? बस बेटी, तेरे बारे में सोचूं था। सही कहा बाबू, किते न किते थारे दुख का कारण मैं ही हूँ। मेरी वजह ते थारी या हालत हो रही है, पर मैं के करूँ? किसी बात करे है बेटी, जो भगवान अपनी किस्मत में लिख दिया, वो तो होके रहोगा। इसके आगे किसकी चाल है? सही कहा बाबू तू, जो किस्मत में लिख दिया उसने आपां बदल तो ना सकते, पर जो लिख राख्या है उसने हंसी खुशी जी तो सकां हां। किसी बात करे बेटी, मैं तो समझा ही कोन्या। देख बाबू, मैं दूसरा ब्याह तो कर ना सकती। वो कह्या करे ना, ब्याह तो एक बो होया करे, वो मेरा गया हो। तो मैं नू चाहूँ बाबू, जो है मेरी आगे की जिंदगी है, मैं उन लोगां का नाम कर दूँ जो अपने घर तै, अपने परिवार तै परेशान हैं। मैं उनका दुख बांटना चाहूँ बाबू। बेटी, के गोल गोल बातां ने घुमावे तू? साफ साफ बता दे ना मन्ने, के कहना चाहवे तू? बाबू, मैं एक वृद्धाश्रम खोलना चाहूँ हूँ। मैं बड़े बूढ़्यां की सेवा करना चाहूँ बाबू। अर नू भी मेरा भाई तो है कोनी कोई, अगर वो होंदा तो थमने मेरा दुख भी इतना बड़ा ना लागदा। बाबू, देख, मेरे गैल जो बननी थी ना, वा बन ली, अर आपां उसने चाह के भी ना बदल सकते। तो बाबू, तू मेरा साथ दे दे। तू आज लग मेरे साथ खड़ा रहा है, तो कौन कहे मेरी बेटी अपाहिज है? किसी की सोच अपाहिज हो है। बेटी, तेरी सोच बहुत अच्छी है। तू उन लोगां खातर करेगी ना, बहुत अच्छा होगा। जितने पैसे लागेंगे ना, मैं उतने लगा दूंगा। बस मेरी बेटी हरदम खुश होनी चाहिए, मैं तो यही चाहूँ। बस तो बाबू, तेरी बेटी भी खुश रह के ही दिखाओगी, पर तन्ने भी मेरी कसम खानी पड़ेगी। आज के बाद टेंशन नहीं लेगा किसी भी चीज की, और ना अपनी आंख्यां में कदे आंसू ल्याओगा, क्योंकि बाबू, तेरा दुख मेरे पर देख्या ना जांदा। ठीक है बेटी, आगे तेरे बाबू ना कदे आंसू कोन ल्यावे, ठीक है? और तू भी हमेशा खुश रहोगी। हाँ बाबू। ठीक है? पक्का। ठीक है। बाबू, कई दिन हो लिए मन्ने भी आई ने, अर वो थारा बटेऊ आण की कहवै था, दो चार दिन में ले जाएगा मन्ने आकर ने। हाँ तो ठीक सै, चली जाइए, कई दिन हो गए तन्ने भी आए। तेरी माँ ले जी बाजार में, किमे तीळ तागा अपना लिए, जो किमे लेना सामान अपनी कर ले तैयारी, इतना आओ, इतना हो। तीळ तागे की तो देखी जागी बाबू, जुणसी असली बात सै, इब थाम तो जकरा ठाओ कोन्या, मन्ने कहनी पड़ेगी। वो फैक्ट्री ने बेच दो ना, बतेरे दिन हो लिए इब तै। फैक्ट्री ने बेच तो दिया, उसमें सामान इतना पड़ा है, कोई बड़े सिर दाम लाओ जिद्दे तो बेचां। और तेरा आज फैक्ट्री की के ध्यान में आई? तो ध्यान में आवे क्यों ना बाबू, कितने दिन हो लिए मन्ने बाट देखदी ने, और कै दिन तक मैं याड़े बैठी रहूंगी, मन्ने भी मेरा हिस्सा चाहिए। हिस्सा चाहिए? किसी बावली बात करण लाग रही तू, कित तै आण लागी तेरे मन में ये बात है? ठीक कहूँ बाबू, एक भाई भाई हर का हिस्सा थोड़ी ना होया करे, तीन हिस्से होवेंगे, और तेरे बटेऊ ने पैसा की जरूरत पड़ रही है। तीन क्यों करवावे, चार करवा दे, एक बटेऊ काना का भी करवा ले जा। भाई, माड़ी मोटी शर्म आवे सै तने? उल्टी बात नहीं मारया करे भाई। भाई, उल्टी बात तो तू करण लाग रही सै। तो फिर हिस्सा तो होएगा। खर्चे भी सै, हारी बीमारी भी सै, करे आओ सै दो पीसे काम तेरे, हैं? सब किमे ढोक रहा तन्नै उड़ै ले जा ले जा के नै। क्या? मन्नै लागै जाए तो तीसरे दिन झोला ठा के आड़ै खड़ी रहे सै तू। के ढो दिया मन्नै इसा न्यारा ए? कुछ ना ढोया मन्नै, मन्नै हक की बात करी सै। ये तू रहण दे, जाणै सै तू हक की। तन्नै हक की बात आगी, हम तो हांडां खामखा में फद्दू फैड़ा में। देख बाबू, मन्नै नी बेरा इनकी बातां का, मेरा हिस्सा कर द्यो, आपणा फैक्ट्री नै बेचो जद बेच दियो, उसके नां के मेरे ती पीसे दे द्यो थम। तेरा दिमाग खराब हो रहा है छोरी, तू मानदी ए कोनी, क्यां का हिस्सा सै तेरा? क्यां का के हिस्सा? छोरी का बाबू इसने। हिस्सा होया करे छोरी का तो घर में। मैं न्यू कहूँ, जो ब्याह दी थी, दी, फालतू बात नहीं करेगी। फिर ब्याह दी तो इसका मतलब आड़ै मेरा किमे नहीं रहा। तो आड़ै के रहेगा? तू अगला घर है, अगला। जब मैं घर छोड़न लाग रही, किल्ल्यां में तै हक छोड़न लाग रही, अक फैक्ट्री में तै हक मांगू हूँ। हाँ, हाँ, फैक्ट्री मिले पाछै किल्ल्यां पे भी दावा करेगी तू, घर पे भी दावा करेगी तू। मन्नै क्यां पे दावा करण की जरूरत ना है। वो थारा जमाई, वो ले रहा सपने, उन्नै तो फैक्ट्री फैक्ट्री का सामान दिखै है बस। तीसरे दिन ले अर झोला ठा के चालदी कर ले है। देख भाई, अर बाबू मेरी बात सुन ल्यो, मेरा उजड़ैगा ढूंढ, चाहे तो मेरे ती पीसे दे द्यो। उस दिन तेरा पैसा कद था, साल भर में तो 8 महीने काट रहे तू, बठेली पथेर की ढाल, बता, हैं? आपणा घरां क्यों न रह उड़ै? बाबू, चाहे तो इसनै टका ले, ना तो मैं इसतै बात कर दी, हक देणा तन्नै। ए, हक तो म्हारा भी होगा। तो फिर थम तो म्हारी रोटी में कहेगी। ले ल्यो फिर थम हक, मैं तो अपणा मांगू, थारा ना मांगती मैं। अगले पे मांग, अगले सर फोड़, तू म्हारे सर ना हो बेबे, तेरे ती बता दी सै बात है। अरे म्हारा गुजारा होणा मुश्किल हो रहा है। क्यां ती कलह तार रहे हो? वो बाला बताण लाग रहे, थारे घर में कलेश हो रहा है, क्या नाम का कर रहे हो भाई? कलेश तन्नै बेरा कोनी किसी जाम का धर राखी सै। न्यू कह सै हक चाहिए मन्नै मेरा। माँ, मैं साची कहण लाग रही हूँ, मन्नै तो चाहिए। अरे तो दूसरी बात छोड़, अगला कह ना तेरे तै हक की। हाँ, कह है। ले मैं ठाडा वकील कर दूँ हूँ, आधा हक उसे पे लेके बिठा दूंगा न्यारी। अच्छा, मतलब उजाड़न ताईं तैयार, बसाणा कोन्या। हाँ, म्हारा उजाड़ ज्या। ए बीज मिटणी, के मांगै तू आड़ै हक, हैं? मैं सही कहण लाग रही हूँ, एक फैक्ट्री में तै मांगू हूँ। तन्नै आज ती कोई सही बात हक की करी सै, हैं? अपणा झोला ठा अर लिकड़ ले आड़े तै। न्यू ना लिकड़ू, न्यू ना लिकड़ू मैं। मन्नै तो नहीं, अपणे पैसे चाहिए अर पैसे लेके जाऊंगी अपणी जमीन के नाम के। बात सुन ले, इसा काम मत न्या करै। आ गाम न्यू कह, अक इसा घर पहला देख्या है जिसमें का छोरी धक्के खा के बाहर निकली है। सुन गी? न्यू क्यूकर काढ द्योगे, मेरा के किमे सै कोनी आड़ै। काढ नहीं दे, तन्नै बाहर मारांगे देख के। और रहोगी गाम की सीम भी के नई रीत चलाण लाग री तू गाम में या? ठीक है। हैं? नई रीत ना है। देख के ना, कै और घर खराब होंगे, बेरा तन्नै? क्यां के घर खराब होंगे? मन्नै कौन सी गलत बात कह दी? ब्याह दी, दी, अगला जाणै अर अगला काम जाणै। हमनै ठेका कोनी ठा राख्या। तू आड़े की छोरी है, ढंग तै रहणा है तो रह ले, ना तो ना फिर देख ले, यो के कहेगा वो सुन लिए। कहणा क्यों था माँ, इसनै कोनी दिखदी के छोरी मान जा, सारी उम्र पड़ी सै, बात छूत चक्कर के रख के, के वाणे पड़े हैं। फिर सारे पगड़ा पे भी नहीं खड़े पावांगे, देख न्यू क्यूकर नहीं खड़े पाओगे? जमा नहीं खड़े पावांगे। डूब का मर जाओ फिर। ए, गिर जाओ, 1 घंटा हो गया थारी सुनते सुनते। फिर बाबू हटा ले ना इन्नै, अर हक दे दे मेरा। मैं दूं ना फुच्चर भी। ठीक, अपणा बसाओ तो बसा ल्यो, अर उजाड़ो तो उजाड़ दो, जिस ढाल इसनै उजाड़ राख्या। हाँ, तो घुमा फिरा के मेरे कानी क्यों चाल्या करै बाबू? मन्नै के उजाड़ राख्या है? तो बसा कौन सा राख्या है तन्नै? इतना मैं जीऊँ सूं ना, कान खोल के सुन ले तीनों के तीनों। इतना मैं जीऊँ सूं, एक फुच्चर कोन दूं क्याहें मैं तै भी। थारा जी करे उस ढाल रहो, अर ना बसाणा हो तो अपणे चाहे मेरी ओड़ तै कुएं में पड़ो। ए सुसरे, तीन दाब तीनों के तीनों निकम्मे। मिल गया है, पितरां की ढाल 11 रुपये मिलेंगे आगे तन्नै। मिलेंगे 11, हक तो कोन्या छोड़ूं मैं। और तू के बोल रहा है? असली बिगड़ की जड़ तो तू ए सै, जो बहू नै घर नै छोड़ के आया था, या रीत तो चलाई तन्नै, इस झुंड का नाश करण की। और आज बोल के दिखावै सै यो। तन्नै और तो किमे दिखता कोनी बाबू, घुमा फिरा के वा बहू दिखै है। एक काम कर दे, उसनै अस्पताल में गेर आ, 2-3 हजार मेरे बंडे के उसके आ जाएंगे। शर्म ए ना आंदी, इतना दानवीर पाकै सै ना तो उन्नै घर ल्या के बसा ले, बस जाए ढूंढ कुकरे। मारे तै किमे कोन्या होवै, ना मारे तै सच्चाई बदलै। गलत काम तन्नै करया था बापू, ठीक, सारां तै सच लुको कै, अर झूठ के रिश्ते थोड़े दिन चाल्या करैं। मैं न्यू कहूँ, चाल जा मेरे आँखां आगे तै, ना काट के दाब दूंगा, बूझ जाएगा तू मेरी औलाद सै। फिर फल जाएगी वा। फल जाए, चाल जाएगा के मेरे सुसरा, हक का सरकणा आंदा कोन्या। बनेगा दानवीर का साला। और तू के टीरी का पैक रहा खड़ा? मेरे ऊपर खामखा गरम ना हो बाबू, मन्नै किमे नहीं कही है, देख ले माँ, बोल्या हूँ किमे मैं? मैं तो देखण लाग रही भाई। समझाण तै भी गा के। तो न्यू समझाया करे के? कोई बात कोनी, मेरे नां का भी छोरी का धड़ में। सबनै चाहिए सारे ना आके, और किमे ना। के बताऊं चिमटा भाई, मेरी तो जिंदगी खराब होगी। अर मैं वो बालक रह जिसने सारा घर सांभ्या, किसे पे बोझ नहीं पड़ने दिया। अर मेरे कर्मां में इसा बाप लिख्या गया। उस डेढ़ टांग आली छोरी गेल रिश्ता करण में शर्म कोनी आई तेरे बाप ने? इतना डूब गया के? अरे कड़ै वा, अरे कड़ै तू छैल छोरा। भाई, मतना तू नमक गेर रे, मैं खुद नुए रोऊं, मेरा बाप की फूट रही है, उसने मेरी किम्मे नहीं राखी। के तो भगवान किसे तै औलाद ना दियो, अर दे दे नै तो इसा बाप किसे तै ना दियो। तेरा बाप तेरा सै ही कोनी भाई, उसका बाप सै तेरा बाप। सारी उस्से की मान्नै है, उसकी भका मार्या है तेरा बाबू। पैग ले, पैग ले, मन्नै बेरा तेरा भीतरला दुख है। क्यों टेंशन ले रही इतनी तू? हैं? मन्नै नू बता दे, राह के हो? राह बता दूंगा, तेरे पां काम्बे कर देंगे। भाई, मेरा इब किम्मे नहीं काम्बै। अरे, मेरा कालजा तो एक के दिन काम्ब्या था, जद मन्नै मेरा बाप मेरा दुश्मन लाग्या था। अरे, छोड्या के रहा उसने, हैं? सारा ढूंढ नाश की राही पे ल्या गेरया। उसने मार देना था। सोचूं तो मैं भी नुए हूँ। इसा तो कद्दे कोन था। सोचा ना। यो तेरा बाप ने उसका रिश्ता कर देणी कोन सोची, तो क्यों सोचण लाग रही बे? जब तक वा जीवैगी ना, मेरी जिंदगी में चांदणा कोनी हो, मेरी जिंदगी में अंधेरा ही रहेगा। नू मारेगा के? हैं? अरे हो। क्या कर रहा तू? खड़्या हो ना, बावड़ी बूच, पैंट खुल गई तेरी, खड़्या हो। खड़्या हो ले। भाई, तू हट जा, हट जा, मैं जिंदी नहीं छोड़ूं, मेरी सास हो। तू बावड़ी बूच दाग दूग। सुनो के? वो के सुनेगा? तो अड़ै के करण आया है? मेरी सुन मेरी। कड़ै वा? दारू पी रहा। क्यों आया अड़ै? म्हारी और बेइज्जती करेगा के? बेइज्जती इज्जत आळा की हुआ करे। अर थमने वो कमा नहीं राखी। तू चल्या जा तो बढ़िया रहेगा। जी तै मारूंगा उन्हें बाहर काढ। किसने मारेगा? मेरी बेटी का नाम भी ना ले दिए। बेटी, ए इसका ना लगावै। बाबू, किसी बात करे है? ए बेटी, इसने कदे कदर कोन करी अपनी, हाँ? न्यू कह रै, जिसा कोई बेटी करे है ना, भगवान उसी करया करे उसमें। बाबू, किसी बात करे है तू? इसने मेरी मांग भर रखी है, सुहाग है मेरा यो। किस तरह अपनी आंखें आगे मरता देख लूं? बाबू, हॉस्पिटल में ले चल। बेटी, किस सुहाग की बात करे है तू? जो मांग भर के तन्नै आड़े छोड़ गया, आज तू इसकी जान बचाओगी? मर जाण दे इसने चाहे बेशक है। बाबू, मैं तेरा हाथ जोड़ूं, बचा ले इन्ने, ले चल हॉस्पिटल में। अर आपां भी इसे जिसे हो जावांगे, तो के फर्क सै इसमें अपणे में? बाबू, अरे, तो अपणे घर आ रहा है। गाड़ी काटूं। जे किम्मे हो गया तो भी मुश्किल हो जाएगी। माँ। बेटा, तू सोच ना करे, किम्मे कोनी हो इसके, इब ले चलांगे। ले, उठा। नींद की गोली अपणा पूरा असर कर रही है, खर्राटे मारे दोनों। अरे कसाई। मुट्ठी भींच रहा करड़ा। अरे कसाई, फिर के गूठा काटणा कोनी, गूठा लगवाणा सै, चाकू क्यों उठाई खड़ा सै? तू न्यू बाबू के गूठे लेणे हैं बोले? गूठे लेणे मतलब लगवाणे सै। रुक के ना मारो, पहले काम करवा लो। कोन्या जागे नू बिना डट जा। ले, पकड़, खोल। दो दो गोली खुआ रखी नींद की। ले, मेरा तो सुसरा लाग गया, ले, तू ही पकड़ के हाथ लगा दे। रुक जा, थारे बस की बात ना। ले। सॉरी, देख, मेरी गोली पकड़ ले। ले, ले, चुप, चुप, ले। घणी लाग रही है जी, ये वाले करीमा का और लगा, लगा इसका और लगा, या तो बेस बस है। ना उठा, सही ना। हाँ, इब ठा दे बेशक। इब जैसे पाणी की बाल्टी मारण का मुंह पे। माँ, खड़ी हो। सारे इकट्ठे हो रहे हो। ले सुना। क्यों हो गया? क्या आ गया? कुछ नहीं माँ, जमीन खरीदी है। हाँ। घर भी खरीद लिया माँ, और फैक्ट्री भी खरीद ली। मौज होगी जमा। कागज क्या? एक रगड़ ले सर का। कागज जमीन के, घर के और फैक्ट्री के बताण तो लाग रे, खरीद ली। किसकी खरीद ली? रात ने किसने बेच दी? तमने बेच दी, हमने खरीद ली। गूठे देखो अपणे, गूठे देखो। हमने ना खरीदी, इनके जमाई ने खरीद ली सारी। उसके नाम करवा दी। न्यू है ना, तम बुड्ढे हो गए, खामखा दिमाग पे इतना भार रखा करते, कौन सा हिसाब कित करना, इब आप देख लेंगे ये। शर्म आवे तमने, हैं? के करया थमने यो? अपना हक लेण में किसी शर्म होती माँ? अरे माँ बाप हम, माँ बाप। तो फिर के छाती पे धर के ले जाओगे जमीन ने? हरामजादे, पाल पोस के बड्डा न्यू ए करया था के म्हारी छाती में गूठा दे दे तो तू? ना, ना, पाल पोस के बड्डा ज्यांतै करया था, यो कमावैगा अर तू इसकी कमाई धड़ में धरिए, हैं? बूढ़ा बूढ़ी ने के चाहिए? दो टूक, वे तो हमने भी मिल जाएंगे, चुपचाप रहो। समझ में आगी, यो जाल सारी तेरी है। बताती क्यों ना? बताण लाग रही रे, इनका करया धरया किमे ना है, थम तो देण तै नाट गए थे, सारी जमीन थारे जमाई ने खरीद ली। अच्छा, तो इसका मतलब तुम सारे मिल रहे हो। के कहना चाहो थम मिलकर ने? ए माँ, हैं? पहले नहीं मिले थे, लेकिन बापू जी दिन मैं बोल ल्यूं, गाम ने तमाशा मत दिखावे, ठीक सै? जो हो लिया, सो हो लिया, जिसका नाम उतरने था आज, नहीं तो 2 साल पाछे म्हारा उतरने अरे थी ना। तमाशा तो तुमने बना दिया। चुप हो जा। के कहूँ? तू तो मेरी जामी हो रही थी और तन्ने यो काम करया है। ए माँ। हैं? कित्ते के बिना छोड़े हम तमने। घर तै बाहर पाओगी, रहण दे, अपना इज्जत दुहात्थड़ ना मारे। हाँ। माँ न्यू कहूँ, लिमी खींच लेगी तो टूक मिल जाएगी ना, बाहर दे के मारूंगी भाई। हूँ के होती? थारे टूकां के बेशरम। अरे टूक तो हम थमने द्यां थे, थमने। यो रे, यो रे, न्यू कोन माने तू। चल, चल, और आगे। म्हारे घर हम कित नै जावां, हम क्यों जावांगे आड़े तै? थमने धोखा करया म्हारे गेल। थारा घर पहले था, इब यो कुछ ना है थारा। आड़े कोई ससुरा ने तेरे ती दिया, ठीक सै, मेरे ससुरा ने म्हारे ती दे दिया, न्यू ही घर बंड्या करे। आजा तू। अरे छोरा, ये दिन दिखाने थे के? हैं? मन्ने ना बेरा था अक थारे इतने ये भीतर इतना जहर भरया है। तो इसमें गलत के सै बाबू? तन्ने कमा कमा दिया करता बाबा, तो तेरा बर्दाश्त नहीं हुई। तू तो एक बार डाक था सारयां ने, जमा फद्दू मान गया मन्ने भी। अरे जब थारे नाम होवे, सबर तो कर लो, हम के छाती पे लेके जावां इन्हें? तू कर ले सबर है, सबर की तो बात है, मन्ने ना करया, तू कर ले। तू फालतू ना बोले मेरे ते। क्यां ते? ठीक है, मन्ने मेरे छोरे ते बात कर लेण दे। तो मैं नाट गया था बाबू, बता म्हारी के गलती है? थम मरो नहीं 25 साल भी। अरे इतने हम न्यू ए इंतजार करे जावां, अर मैं अपने घर ते लिकड़ी रहूं। बिना जमीन जायदाद है ना, मेरा आदमी कोन बड़न देंदा मन्ने घर ने। अरे मैं तो न्यू सोचा करती, माँ की तो बेटी होवे है, जो दुख सुख ने हर चीज ने समझेगी, पर तू, तू माँ कुहाण के लायक कोन्या। और तन्ने बेटी कुहाण के काम करे हैं? ए कलंकनी, डूब के मर जा तू, है तेरे ऊपर। या कोन माने कती भी, तेरे बाप पर ना डटी, अपने के डटे थी, इन्हें बाहर कर दे, उड़े कर लेगी पंचायत। चल माँ। लिकड़ जा। इब तक करी ना पंचायत, इब करूंगी ना, गाम में एक एक आदमी ने बताऊंगी, अर औलाद इसी हो ना तो घेटी में गूठा दे दिया और जाम तू चाहे पेशियां पे मिल लिए मन्ने, जा बाहर कर, कर मंजू। चल तू बाहर चल, चल, चल यार। उठ ले बाबू, तेरी खातर ई रिक्शा करवाऊं। के जी करे है? बाकी एक दिन रहोगे, याद रखिए इस बात को। अब कुछ तो हम थारे रहंदे भी कोनी रहे, आगे के आगे देखांगे। रोणे लाग रहे थे इब तक तो, इब तो सुथरे दिन आवैंगे। आजा भीतर ने। धक्के मार के काढ दिए बाहर। ठिकाणा तो कोनी कोई, कित जाणा है? ठिकाणे की बात करे, तन्ने किते मैं बोलण जोगा छोड़्या? अरे कुणबा में तन्ने बैठण दिया ना, किते रिश्तेदारी में मैं जाण दिया ना। आज किसे जाके कहूँ तो के कहूँ? अक बाळकां ने धक्के मार दिए। किन्नू बेरा था, हम औलाद ने पाल पोस के इस दिन ते बड्डा करे हैं, अक म्हारे धक्के मार देंगे। इसमें एकली उनकी भी गलती कोनी। जो या तेरी मरोड़ और तेरी ऐंठ थी ना, आज देख लिया इसका नतीजा। कौन सा चौराहे पर ल्या खड़े कर दिए। किते जाण का ठिकाणा भी कोनी, अक ले जाके बैठ तो जावां कम से कम। स्याणे, एक ठिकाणा तो है। कौन सा आ गया वैसा? तेरा दोस्त है ना खीनू, उसके तो हम जा ही सकां हां। अर भीड़ पड़ी में दोस्त दोस्त के काम ना आवैगा तो और कौन काम आवैगा? उसके धोरै चाल पड़। दोस्त, तेरे मुंह ते यो शब्द अच्छा कोनी लागता। भूल गई उन बातां ने? तन्ने उसकी के खराब माटी करी थी? अरे अपाहिज वो ना होंदा जिसके शरीर में कमी हो। अपाहिज हो आदमी की सोच, वो उसने किस नजरिए देखे। बस स्याणा बस, और कितने ताने मारेगा? ये मेरे सारी समझ में आ गई, वा अपाहिज कोना, हम अपाहिज। आज भगवान ने वो दिन दिखा दिया। हम न्यू सोचा करते म्हारे दोनों छोरे म्हारे दोनों बाजू हैं, आज तो कट के तले पड़ गए। अपाहिज कौन होया? हम हो गए, हम हो गए। आज तेरे समझ में आई है या बात? अर के कहे है, तेरे दोस्त के घर न चल। के मुंह लेके उसके स्यामी जाऊंगा? अर तने इतनी हिम्मत छोड़ रखी अक मैं उसकी आंखां में आंख घाल के बात कर सकूं? मैं मानूं कि न्यू तो आंख नहीं मिला सकते हम, पर हम एक तो नाता है म्हारा, एक रिश्ता तो म्हारा उड़ै बच रहा है। वो हमारी बहू है, उसके रिश्ते नाते ते तो हम जा सकां हां। कौन सा रिश्ता और कौन सा नाता? तुमने छोड़या था वो, उस रिश्ते की बात करे है के? जिस छोरी की तू मांग भर के और ठोकर मार के छोड़ आई थी, उस रिश्ते की, उसे बहू की बात करे है के? मैं जाकर गलती मान लूंगी, पर चाल तो सही, एक बार कोशिश तो कर सकां। अगर वे धक्के मार के हमने काढ देंगे ना, मैं कती भी गिला कोनी मानूं, खुशी खुशी बाहर आ जाऊंगी, पर तू एक बार चाल तो सही। चल, मैं चल पड़ूंगा। आज तक सदा तेरे साथ साथ चलता आया, यो भी आजमा के देख ले। चल पड़ूंगा मैं तो। अच्छा। इब मन्ने शर्म कोनी आंदी, इब नीची नाड़ करण की, लोगां के पायां में देखण की आदत सी होगी। चोखा, इब तो सो गया, चिंता और होगी थी, कदे किमे हो ना जा, काला मुंह हो जा। माँ, सुण बोली ने, नू बता, ये खाली पेट आली दवाई दे दी थी के? दे दी। ठीक सै फिर तो। बस जाते सो ले। खाए होंगे ना? इब्बे किमे ना खाया, खाली पेट की दवाई ये दी। नरसिंह, तेरा छोरा लेण खातर आ गया के? ठीक सै भी हो, इसने तो म्हारी गेली बुरी करी है। काल दारू पी के आ रहा था, दो ढाल की, बोला, "मधु ने मारूंगा।" बेहोश होके आपे पड़ गया। फिर हम अस्पताल में ले गए सर। डॉक्टर ने दवाई पाणी दे के ना जिब छुट्टी मिली सै। चौधरी साहब, मैं छोरे ने लेण कोनी आया। अर इसी औलाद तै मैं आस भी के ला सकूं? मैं तो जो मन्ने पाप कर रख्या है ना, हमने गलती कर रखी, वा माफी के लायक तो कोनी, फिर भी उसकी माफी मांगण आया। स्याणा, तन्ने कौन सी गलती कर रखी है? सारे नाश की जड़ तो मैं हूँ। चौधरी साहब, गलती मन्ने कर रखी है, जो अपनी बहू ने दुत्कार के आड़े छोड़ गई, अर बेरा ना के के कह के चली गई। माफी दे दो, माफी के लायक सां कोना। के बात चौधरण, आज तेरा नखरा क्यूकर ढल रहा है? तू तो आसमान में थूक्या करती, आज धरती पर क्यूकर? चौधरण, समय की हेरा फेरी है सारी। आज समय ऐसा आ गया कि हमने थारी चौखट दिखी, दर दर की ठोकर खाते हांडां हम। औलाद ने ये दिन दिखा दिए कि हमने आड़ै आणा पड़े। म्हारी चौखट पै आणा पड़ गया? के दिन दिखा दिया तेरी औलाद ने? क्यों आणा पड़ गया? किस मुंह तै बताऊं चौधरी साहब, अक म्हारी औलाद ने धोखे तै सारी जमीन जायदाद अपने नाम करा ली अर म्हारे धक्के मार दिए। इतना गंदा काम कर दिया उनने। चल बाबू, उनने जो करी है, उसकी सजा तो उनते दे के आणी पड़ेगी। क्यां की सजा? तू कौन है सजा देणिया? अपनी गिरेबान में तो झांक के देख, तन्ने कितने पाप कर राखे, कितने के दिल दुखा राखे तन्ने, अर तू जाके उनका इंसाफ करेगा, उनते जाके लड़ेगा, के हासिल होगा? उनने मार दिए अर तू जेल में चल्या जाइए। मैं कोन चाहता यो। जोड़े हैं हम तो हाथ उनते। बड्डा टूक खा ले, बड्डा बोल नहीं बोलना चाहिए। ये बता, मेरी बेटी अपाहिज है, तेरे संस्कार अपाहिज हैं, और मेरी बेटी तो एक इकलौती है मेरे। मेरी जमीन जायदाद पे एक वृद्धाश्रम खोल दिया इसने, और तेरे बालकां ने के करया? तेरी जमीन नाम करके ना अपना थारे धक्के मार दिए। गलती होगी चौधरी साहब, पहली और आखिरी गलती समझ के माफ कर दो। आइंदा शिकायत का मौका नहीं मिलेगा आपने। गलती तेरी एकली की कोनी माँ, गलती तो मेरी भी है, जो मन्ने अपने माँ बाप का फैसला ठुकरा दिया, इनकी इज्जत का ख्याल ना करया। और सब तै बड़ा गुनहगार तो तेरा हूँ। मन्ने तेरे ठोकर कोनी मारी, मन्ने अपनी किस्मत कै ठोकर मार दी। यो वो है आंगण है, जिस आंगण में हम तन्ने ठुकरा के गए थे। और वक्त का तकाजा देख, मेरे माँ बाप आड़ै आके खड़े हो गए, वो भी बेसहारा। और सब तै बड़ा लाचार तो मैं हूँ, जो इन खातर कुछ ना कर सकता। क्यों? क्योंकि गुनाह तो मन्ने करया था, तन्ने जो सजा देणी हो वा दे दिए, मन्ने मंजूर रहेगी। और जो तन्ने म्हारे खातर करया है, सारी उम्र तेरा गुलाम बन कर रहूंगा। आप हाथ जोड़ के मन्ने शर्मिंदा ना करो। अर मन्ने के करया है? कुछ भी ना, बस एक पत्नी होण का फर्ज निभाया है। पर आप तै एक ही गुजारिश है, आगे मन्ने एकली ना छोड़ियो। अगर मेरा हाथ पकड़या है तो हमेशा उस हाथ ने थाम के राखियो, और मन्ने कुछ ना चाहिए बदले में। चिंता ना करे, और आज के बाद तन्ने किसे सहारे की जरूरत कोनी।